मेरे शोले फिल्म का एक डायलॉग याद आ गया, इतना सन्नाटा क्यों है भाई? अरे कुछ तो बोलो। के बोलेंगे? बोलण जोगे तै कोन्या। अरे गोरधन, मन्नै तेरे कुछ पीसे देणे थे, फेर वे बता दे मेरे यार। प्रधान जी, लेण देण की तै एकले में बतला लिया करो, सब आगा अच्छा ना लागता। फेर ले ल्यूंगा, के भाज के जा सै? क्यों, सबके आगे लेमती हाणा शर्म आवे सै? अरे बता दे जब, घणा लंबा चौड़ा सै। 1440 रुपये सै। ले भाई, 1500 सै, बाकी मेरे उल्टे दे दे। भाभी, मेरे तै कुछ गलती हो रही सै के? तू भी तै कुछ बोल। 1500 की गैल एक फालतू चपक्का आ गया, द्यूं अक ना द्यूं? धर्मे, गलती तो म्हारे तै हो रही सै, किस मुंह तै बोलूं? थारा साचला ए रोला हो रहा सै, अक सबका बेवकूफ बना रहे सो। बेवकूफ? वो क्यूकर? अरे रुक जा, ले धर्मे, पकड़ बाकी के। लाला जी, 10 फालतू दे दिए तन्नै, ले पकड़। ले तै फेर 500 तू भी पकड़। 500 क्यां के? तन्नै एक नोट फालतू दे दिया, जै तू 10 के पर डूब जाता, मन्नै 500 पर डूबते वार लाग्गै थी। वाह भाई सेठ जी, बात तो कति पते की कह दी। धर्मे, लालच छोटा हो चाहे बड्डा, लालच तो लालच हो सै। इब मैं भी अपनी बात पूरी करूं? हाँ, तू भी बोल भाई। बता दूं जीते, अक ना? बता दे, बता दे, मन्नै क्यां का डर? प्रधान जी, सब आगे तै ये लठ बजावै सै, जै किते जिम्मण जाणा हो तै दोनों कट्ठे जावै सै। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हाँ रे जीते, थारा इतना ए गाढ़ा प्यार सै, तो वकीलां का कुण से जन्म का कर्जा तारो सो? प्रधान जी, हम तो कोर्टां में चा भी कट्ठे बैठ के पीवें सैं। अर इन काले कोट आळां तै पैंडा छुटाण की स्कीम लड़ाए जा सैं। जाणा ए बंद कर द्यो, आपे छुट ज्यागा। हाँ, छुट जागा, घर तै ठवा लेंगे अर एक केस और बणा देंगे। ए रामो, सै के घरां? ताई, रुक्का भी क्यूँ मारै सै? मेरे पे बूझ ले। मन्नै नू सोची, भीतर ए होगी। मेरी माँ अर दादी तै घेर में जा री सैं। अर वा तेरी काकी? काकी चौबारे में। पर तू सबकी क्यूँ बूझै सै? काम बता। मैं तो तेरे ताऊ नै देखण आई थी, थारे घर कहन आया था। फेर तै म्हारे भीतरले घरां पाओगा, मेरा बाबू भी उड़ै जा रह्या सै। आए, फेर तन्नै रुखाळी बिठा के जा रहे सैं। बबले, 2 गज की दूरी पर खेलणा जरूरी। मन्नै देख्या भी सै। अगला दिखावैगा, जब बता देखेगा। ओ सुल्फी से, चुपचाप बैठा रह, मन्नै बेरा सै तू कित बोल रह्या सै। मार बबले ही कह, इतनी भूंडी कहवै। पत्ता गेर, दिल पे मत ले। ओ बबले, तन्नै तेरा भाई देख्या? छोटा के बड्डा? इसा मारूंगी ओळे हाथ का, गुलाबो सी शकल के। बात मारण तै पहलां अपणी शकल देख लिया करो रे। नाट्या था ना, इन होठां नै उल्टे मत खुरचिए। और किसे की नीत खराब होगी तै कुण छुटवावैगा तन्नै? ओ गुट्ठे से, ई पर डूबूंगी मैं। अरे इब लेटड़े में गोते मारण लाग रही रे। तू अपणी गेल हमनै भी पिटवावैगा के? थारे जिसा की तो फंडी की बहू सही ठिकाणी बिठावै सै। पिंडी की बहू? या कौण होई बबले? थारी बुआ पूजा। इन दोनुआं तै बूझो, क्यूकर आगे होके भाजे थे? वो तो नारी का सम्मान था, जहाँ तो अपमान हो गया। ना तो हम भी पर पाड़ती आणा टाइम ना लाया करें। ऊ थारी मौसी ना सारी गाल में बता गेरी। तम भी के बोलो सो? के बता दी? अच्छी भुंडी तो गाल बक के गई। फिर तो भाज गे, ना तो सर और पाटे। ठीक है, थारा परथा ना होता जनानिया से। हटे, मैं ना खेलता इन गेल। बैठा रह ना, तेरी कद सोकट पाड़ दी। ये आड़ै आड़ै बोलण के सैं, ठस्सी किते के, टाइम पे धुम्मा दे जा सैं। लीलू, तू चल ना, क्यों इनके मुंह लाग गए सै? जा, जा, हम बालकां गेल ऊं भी ना खेल्या करें। लीलू, इन्हें इनके घरां छोड़ आइए। क्यों, केलों का डर सै? चाल रे। फूटी, पंडी की बहू ने चाला कर दिया। और यार, होगी अभागी थी, सबके आगे गाण की के जरूरत थी? इलाज तै बांधना पड़ेगा। इलाज? इलाज तै थारे नलके पे सै। भाभी, तमने एक हिसाब लाया? के? जीते ने थारा डोला घणे तै घणा 6 इंच काट लिया होगा, इस तै फालतू तै नहीं। अर बलमते, डोले की लंबाई कितनी क होगी? इसी ए होगी 200 क फुट। चलो, इनके हिसाब तै 100 फुट काट लिया होगा। लाला जी, 100 फुट में कितने गज होगे? लगभग 11 गज बणे सैं। 11 गज में कितना क नाज हो जाता होगा जीते? 15-20 किलो, और के होगा? 15-20 भी नहीं अर 30 भी नहीं, तम 50 मान लो। गोरधन, गेहूं का के भा सै? इसा ए सै, 17-18। अरे उन्हें भी 20 मान लो। भाभी, 50 किलो गेहूं 20 के हिसाब तै कितने के होगे? धर्मे, इतनी पढ़ी लिखी होती तो वो काजड़े के ही ब्याही आती के? फिर तू सेठां के सपने देखती। घणा मत बोले बक्से से, ना तन्ने आड़े ही मोस दूंगी। भाभी, छोह में क्यों आवे सै? माणस के बोल व्यवहार खराब कर दिया करें। री, आगले ने तो मजाक ए करया था। मन्ने भी किसे का मजाक ए सेध रह्या सै। थारी पट्टी में साध दी, ज्यातै घणी बोले सै। के करें भाई, नुगरयां का जमाना चाल रह्या सै। कुण सा हाथ उधारे दे राखे सै, ब्याज नहीं लेता। बखत पड़े पे ब्याज पे भी मिल गए, वा छोटी बात सै। और रामफल तै को फ्री में चूरण की गोली भी ना दे, बस का किराया भी मैं देऊं सूं। ओ तेथण से, अड़े फैसला कराण आ रहा सै अक बेइज्जती करण? जा, कोन्या करते। अर धर्मे, जा तू भी अपना काम देख। आ री, मैं थारे बिचाळै बावळा बैठ्या सूं के? एक बार पूरा हिसाब तै समझ ल्यो। हाँ भाई लाला जी, 20 के हिसाब तै 50 किलो के कितने होगे? डंडे आगे तीन जीरो। सुल्या मत बतलाइए, 1000 कहती आणा तेरा मुंह दुखै सै। इब इब में तै खाद, पाणी, बीज अर खोभात के आधे काढ दो, बचे 500, अर वे भी एक साल के। जीते, एक महीने के कितने बैठे? 40-45 होगे। ओ मुनीम की औलाद, 41 रुपये 66 पीसे होगे। बस इतने से रुपया खातर भाई भाई, काका भतीजा, घर कुणबा, अपने खून के रिश्त्यां नै भी भूल जा सैं। एक दादा के जाए आपस में लड़ पड़े सैं अर माँ बाण की भूंडी भूंडी गाल बके सैं अर दुश्मनी पाल ले सैं। इसनै तम इज्जत अर नाक का नाम द्यो सो। चलो कोई ना, गर्मा गर्मी में लड़ाई हो भी गई, तै इब समझ जाओ। वाह प्रधान जी, ताली बजान नै जी कर गया। धर्मे, वो तै बीमार पड़्या सै, पर ऊ कहन तै मैं जीते तै माफी मांगू सूं। रीहू की गलती ना सै, निकम्मा दो घूंट मार रहा था, मन्नै ये समझदारी ना दिखाई। चलो भाई, यो भी अच्छा होया, थारा मनमुटाव तो दूर होया। वो तो म्हारा होए रहा था, हम तो और काम तै आए थे। भाई, म्हारा कोर्ट अर वकीलां तै पैंडा छुटा दे। हैं? चतुर नार करके सिंगार। ये बुहारी नै टेक भी ले, के टसक टसक लाग री सै। माँ, तन्नै सफाई तै मतलब होणा चाहिए, चाहे क्यूकर ए करूं। तेरी जीभ नै काढ ल्यूंगी टूटे हाथां की, जबान घणी लिकड़ री सै। ल्याए, यो तो मैं कर ल्यूंगी, तू लत्यां कै प्रैस मार ले। या इतनी सिर पै धरण की ना सै, के मेरे लिए सही की? अरी, जोण सा काम इके बस का ना हो, उन्नै मैं कर ल्यूंगी। घणी माँ जाई बणन की जरूरत ना सै, तन्नै तो ऊं भी भतेरे दिन धंधा पीट लिया। ए बे, घर का मैं ए कर ल्यूंगी, या राजी चाहिए। तू कौण सै काम बांटण आली? आगे तो घर का या करेगी अर खेत का अर खेतवाड़ का तू। कांधे पे के बैठा ली, कान में ही मूतण लाग्गी। माँ, बाळक सै, आराम आराम तै सारा सिखा दूंगी। ए मेरी लाडो, तेरे तै के किसे नै सिखाया था? दखे, आते ए घर संभाल लिया था। अर ये आजकल की निरी चाट पकौड़ियां की। जी का भोरा नी अर जबान लाल किले ती हंडा दे सै। कोए ना, एक दो दिन पाछे मेरी गैल जाण लाग जाएगी। मन्नै तै आज ती खेत क्यार का करया भी कोन्या, अर घर के नै मैं नाटती नहीं। घरां अंडे देगी। खेत क्यार का करया नहीं। तेरी बेबे की सिर पै धरी ओड़ सै तू। जी दिन तै वा आई सै, मांगे घरां नी बड़न दिया। ला के लाली पाउडर, गाल में खड़ी दिखे जा सै। अरी माँ, मेरी बेबे तई भी क्यूं जा सै? मेरे तै कह ले जो कहणा सै। अर जितणी तू बोले सै, इतणी तै मैं आज ती तेरे आगे बोली भी कोन्या। ई चोंच नै बंद कर ले, ई तै आच्छा तो मैं बावले नै न्यू का न्यू राख लेती। अर जा बेटी, नहा धो के खा पी के सो, ना तो बुढ़ापे में दुखी होती हांडेगी। बुढ़ापा तो तेरा खराब होणा सै, बुढ़िया। देख गैली सी, इतनी सुणे पाछे भी दांतरे पाड़ै सै। ए तू भीतर नै हो ले, क्यूं इक आगे सांझी सी बणी खड़ी सै? देख बेबे, घर का करवा ले कुछ, अर खेतां में धक्के खाणा मेरे बस की ना सै। ए पूजा, बात तो सुण। देख लिए ना लक्षण, जा चढ़ी घूसले में। इतनी मेर लेण की ना सै, तन्नै तो बत्तख बणा के छोड़ देगी। मेर लेण की तो तू भी ना सै, सांतां की मौसी। के सोचण लाग्गी? दो कप चा फूक ले अर मेरे सिर में हाथ मार, इन्नै तो मैं आप सुई के नाके में का काढ दूंगी। ए, ए रामरती, के पा ग्या? किमे घणी ए राजी हो री सै? ए धर्मे हर के पुराणे घरां गई थी। दिखे सै समझौता करा दिया। म्हारे तो तार से खोल के धर दिए, एक एक बात खोल के समझा दी। मन्नै तो तेरे तै कई महीने पहल्यां कही थी, पर तम भी कती डंडा चढ़े पाछे गए सो। जीजी, म्हारे तै ओळे लाग रहे थे। चोखा, तावळी ए समझगी, पर उनका के करै जो उल्टे पट्ट्यां चढ़गी। ए तू की की कह सै? मेरा नाम तै किते लिए मत ना। वा रामे की बहू थी ना, वा फेर बस्ता टांग के जाती रही। हाँ, वा तै न्यू कह थी, इबके बसा के दिखाऊंगी। हाँ, न्यू कौन बसावेगा? आगले पे कच्छेती का हिसाब मांगे थी, फेर तै तन्नै बेरा ए सै। तेरे तै किसने बताई? पहलड़ा अर इब आळा दोनू बतळावें थे, उड़े तै उड़ती उड़ती आई सै। जीजी, धर्मे आली कहावत सै, एक बै डोर कट्टी अर कट्टी। और इब तै खुली छुट्टी पीटै सै अर रेहड़ियां पे कुलचे खाती हांडै सै। ए, जब उड़ै क्यां की कमी होगी थी? वो ए, आत्मसम्मान। और तन्नै एक और बात का बेरा सै? जीजी, तू भी पूरी खबरी सै, और के बतावगी? आजकल बुढ़िया रामो नै काख में ले री सै, अर बाहर भीतर का सारा काम मेरी बेबे पे करावै सै। आए, वा तो एक मुट्ठी की सै, इतना क्यूकर करेगी? रामरती, इब तो रो पीट के भी करणा पड़ेगा, पर बेचारी पे दया बहुत आवै सै, जाके बोल भी ना सकते। इसे नरम नरम हाथां में या लोह की हत्थी चुभदी नी होगी। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। चाल फेर हैंडल मारें। नेकी अर पूछ पूछ। उठ ले बस। गंदी, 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 गंदी बात, गंदी बात, गंदी, गंदी। भाभी, हाथ लावां के? मटके के। ना भाई, घणे ठाडे बेशरम सो। चार दिन पहले की भूल गए? री ये चार दिन की ये जिंदगी सै, रो के काट ले अर चाहे हंस बतला के। इतना तेरा समझ में आवेगी, इतना तो टाइम जा लेगा। थारा अक मेरा? री दोनुआ का। आज दांत सैं तै चण्या का स्वाद ले ले। पाछे तो फिर दलिया ही पीणा पड़ेगा। चुपचाप ठवा दो, घणे चोसे मत ल्यो। भाभी, न्यू हंस बोल के तै चाहे कुछ करा लिया करे। उल्टे हटण के बाळक ना सैं। ईब तै तम यो मटका ए ठवा द्यो, इतणी ए मेहरबानी भतेरी। ले तै फिर ठा। रे, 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 तू बावळा सै। के होया? या पोरा सी कड़ बळ खा जाएगी। भाभी, तू खड़ी रह। तम भी कती बावळे सो। हम आप ठा के धर देंगे। जब तो म्हारे परथे ना होते। मर जाणे, इतनी ए फिकर सै, ते भर के घर आए पहुंचा दिया करो। चाल कती मुरझाई सी, चढ़ी लोगां के करड़ाई सी। मेरी बाज गाल में छण छण झांझर, रांड ले अंगड़ाई सी। मेरी बाज गाल में छण छण झांझर, रांड ले अंगड़ाई सी। लग्गे सै दाल गलेगी। वा तै गळ ली, बस चौंक मारणा बाकी सै। अरे, तमने इसी के कह दी जो फंडी की बहू खिलखिलाती जा थी? कुछ ना, आज तो हाथ लाया था। हैं? लवा लिया? रे, उबलते दूध पे पाणी मारगी। जागो मोहन प्यारे, इब आए सैं दिन म्हारे।